नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। कैसन बानी रुआ लोग। हम आप लोगन के चहेता कलाकार धनंजय धरकन और आप लोगन के बता देवल चाहतानी कि बहुत ही खुशी के बात बा कि हमार फूफा जी आशिक उपेंद्र जिनकर देसी ट्यून से उनकर होली के वीडियो आइले बहुत ही अच्छा बा। त आज 3 बजे रिलीज हो रहा बा। आप लोग सुनी, ढेर सारा प्यार आशीर्वाद दी, गाना के शेयर करी ज़्यादा से ज़्यादा और बहुत अच्छा लगे तो गाना सुनी और खूब बजाई और खूब प्यार आशीर्वाद दी। जे एल्बम का नाम है ए जान दुनू रंगे दगलिया, कंपनी लेवल देसी ट्यून, एल्बम ए जान दुनू रंगे दगलिया। लव यू गाइस। नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। कैसन बानी रुआ लोग। हम आप लोगन के चहेता कलाकार धनंजय धरकन और आप लोगन के बता देवल चाहतानी कि बहुत ही खुशी के बात बा कि हमार फूफा जी आशिक उपेंद्र जिनकर देसी ट्यून से उनकर होली के वीडियो आइले बहुत ही अच्छा बा। त आज 3 बजे रिलीज हो रहा बा। आप लोग सुनी, ढेर सारा प्यार आशीर्वाद दी, गाना के शेयर करी ज़्यादा से ज़्यादा और बहुत अच्छा लगे तो गाना सुनी और खूब बजाई और खूब प्यार आशीर्वाद दी। जे एल्बम का नाम है ए जान दुनू रंगे दगलिया, कंपनी लेवल देसी ट्यून, एल्बम ए जान दुनू रंगे दगलिया। लव यू गाइस।